नमस्कार प्रणाम। आप लोग को बीच में हम एक गाना गाने जा रहे हैं। बहुत अच्छा गाना है कि उहे करी घाट जेकर आप विश्वास बा। ठंडी बहुत काफ़ी बा, सुबह सुबह के बेरा बा। हम गाना गावे जा रहल बानी, सुनी लो। आ वीडियो के लाइक कमेंट सब्सक्राइब करी लो। बहुत अच्छा गाना बा। हमारे म्यूजिक के साथ ही गाना गौले बनी। फिलहाल रउआ लोग के बीच में ये गाना हम भेजा तनी एडियो प्लेन गाना बिना म्यूजिक के कि अपनों में अपने ओहू में अपन खास बा, कि अपने में अपने ओहू में अपन खास बा। आउ है करी घाट जेकरा पर विश्वास बा, आउ है करी घाट जेकरा पर विश्वास बा। अरे अपनों में अपने ओहू में अपन खास बा, अरे अपनों में अपने ओहू में खसम खास बा। आउ है करी घाट जेकरा पर विश्वास बा, उहे करी घाट जेकरा पर विश्वास बा। ए भाई, ये घड़ी के ज़माना में जेकरा पर रउआ विश्वास करे उहे आदमी घात करी। जेकरा पर विश्वास बा कि हमार होवन या अपन होवन, उहे एक दिन ना एक दिन जाके घात करी रउआ संगे। तो यही से कहल बा कि रावण के भइले विभीषण पर शंका, अरे यही से नुजर गइले सोनावा के लंका। अरे रावण के भइले विभीषण पर शंका, यही से नुजर गइले सोनावा के लंका। अरे मर गइल रावण इतिहास गवाह बा, अरे मर गइल रावण गवाह इतिहास बा। आउ है करी घाट जेकरा पर विश्वास बा, उहे करी घाट जेकरा पर विश्वास बा। अरे भाई एक के भाई देखी मारत हवा लात बा, अरे भाई एक के भाई देखी मारत हवा लात बा। आउ है करी घाट जेकरा पर विश्वास बा, आउ है करी घाट जेकरा पर विश्वास बा।